लक्ष्मी क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवविनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियाम्। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ॐ तामावाह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामस्वं पुरुषानहम्। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। अमृतकचसिंहासनं समर्पयामि। ॐ अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनाथा प्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्ये श्रीर्मादेवी जुषतां शुद्धोदकमिदं सर्ववन्दितमीप्सितं पापे त्वहि रूपां च गृहीतां परमेश्वरी। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। पादयोपाच्छं समर्पयामि। तां सोऽस्मितां हिरण्यप्राकारमध्वाञ्ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्ये श्रियं पुष्पचन्दनदूर्वादिसंयुतं जाह्नवीजलं शङ्खगर्भस्थितं शुद्धं गृहत्यां पद्मवासिनी। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। हस्तयोर्घ्यं समर्पयामि। चन्द्राभां प्रभासं सुज्वलन्तीं श्रियं लोकदेवजिष्ठामधारां तां पद्मिनीं सुरमहं प्रपद्ये लक्ष्मीने सुतां वृणे पुण्यतीर्थमेदकं दैवं विशुद्धं शुद्धदं सदा गृहीतां कृष्णकान्ते च रम्या च महानायकम्। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। शुद्धाचमनीं समर्पयामि। ओमाप्यायस्य समेते तु विश्वतोमः सोमा वृष्णियं भावाज्य सस्या सगन्धे। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। पञ्चामृतस्नानं समर्पयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। उपेतु मां देव सकः कीर्तिच्छवन्नासः प्रादुर्भूतोऽस्मिन् राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे सौन्दर्यमुख्यालङ्कारं पद सदो शोभाविवर्धनं कार्पासचं वसनं देवी गृहीताम्। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। वस्त्रैग्मं समर्पयामि। गन्धद्वारां धुरादर्शां नित्यपुष्टां कर्षिणीम् ईश्वरीगं सर्वभूतानां तामिहोपाह्ये श्रियम् मलयाचलसम्भूतं वृष्णसारं मनोहरं सुगन्धयुक्तं सुगन्धचन्दनं देवी गृहीताम्। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। गन्धं धारयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। आभरणं समर्पयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। पुष्पं समर्पयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। पुष्पं समर्पयामि। ॐ चञ्चलायै नमः। आदौ पूजयामि। ॐ चपलायै नमः। जानूनि पूजयामि। ॐ चञ्चलायै नमः। पादौ पूजयामि। ॐ चपलायै नमः। जानूनि पूजयामि। ॐ पीताम्बरायै नमः। ऊरु पूजयामि। ॐ कमलपीताम्बरायै नमः। ऊरु पूजयामि। ॐ कमलवासिन्यै नमः। कटिं पूजयामि। ॐ पद्मालयायै नमः। नाभिं पूजयामि। ॐ मदनमाद्र्यै नमः। स्तनौ
मुखं पूजयामि। ॐ सुमुखायै नमः। मुखं पूजयामि। ॐ सुनेत्रायै नमः। नेत्रौ पूजयामि। ॐ रमायै नमः। कर्णौ पूजयामि। ॐ कमलालयायै नमः। शिरः पूजयामि। ॐ श्रीमहालक्ष्मीदेव्यै नमः। सर्वाङ्गानि पूजयामि। प्रकृत्यै नमः। ॐ विकृत्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः। ॐ श्रद्धायै नमः। ॐ विभूत्यै नमः। ॐ सुरभ्यै नमः। ॐ परमात्मिकायै नमः। ॐ वाच्यै नमः। ॐ पद्मालयायै नमः। ॐ पद्मायै नमः। ॐ शुचये नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वधायै नमः। ॐ सुधायै नमः। ॐ धन्यायै नमः। ॐ हिरण्मयै नमः। ॐ लक्ष्म्यै नमः। ॐ नित्यपुष्टायै नमः। ॐ विभावत्यै नमः। ॐ आदित्यै नमः। ॐ दित्यै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ वसुधाहिन्यै नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ कान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ क्रोधसम्भवायै नमः। ॐ अनुग्रहप्रदायै नमः। ॐ बुद्ध्यै नमः। ॐ अनघायै नमः। ॐ हरिवल्लभायै नमः। ॐ अशोकायै नमः। ॐ अमृतायै नमः। ॐ दीप्तायै नमः। ॐ तुष्टये नमः। ॐ विष्णुपत्न्यै नमः। ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः। ॐ धर्मनिलयायै नमः। ॐ करुणायै नमः। ॐ लोकमात्र्यै नमः। ॐ पद्मप्रियायै नमः। ॐ पद्महस्तायै नमः। ॐ पद्माक्ष्यै नमः। ॐ पद्मसुन्दर्यै नमः। ॐ पद्मोद्भवायै नमः। अमितफलप्रदहस्तयुते जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय मां। विद्यालक्ष्मी सदा पालय मां। धिमि धिमि दिन धिमि दिन धिमि नादसुपूर्णमये गुम गुम गुं घुम गुं घुम शङ्खनिनादसुवाद्यनुते वेदपुराणितिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धनलक्ष्मीरूपेण पालय मां। धनलक्ष्मीरूपेण पालय मां। धनलक्ष्मीरूपेण पालय माम्। ॐ श्री दक्षिणामूर्तये नमः। ध्यानं वन्दे शम्भुमहापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं
वन्दे सूर्यशशाङ्कवह्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियां वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करं पीठं यस्य धरत्रिजलधरकलशं लिङ्गमाकाशमूर्तिं नक्षत्रं पुष्यमाल्यां ग्रहगणकुसुमचन्द्रः अह्ननेत्रं कुक्षिः सप्तसमुद्रं हिमगिरिशयनं सप्तपातालपादं वेदं व्रक्तं षडङ्गं दशदिशवसनं दिव्यलिङ्गं नमामि। ओम श्री दक्षिणामूर्ति स्वामिये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। आवाहयामि स्थापयामि पूजयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। नवरत्नखचितसिंहासनं समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। पादयोपाध्यं समर्पयामि। हस्तयोर्घ्यं समर्पयामि। मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि। शुद्धोदकं समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। वस्त्रयुग्मं समर्पयामि। यज्ञोपवीतं समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। दिव्यश्रीचन्दनं समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। भस्मं धारयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। अक्षतान् समर्पयामि। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। पुष्पं समर्पयामि। ओम निधपतये नमः। ओम निधान्तपतये नमः। ओम ऊर्ध्वाय नमः। ओम ऊर्ध्वलिङ्गाय नमः। ओम हिरण्याय नमः। ओम हिरण्यलिङ्गाय नमः। ओम सुवर्णाय नमः। ओम सुवर्णलिङ्गाय नमः। ओम ऊर्ध्वाय नमः। ओम ऊर्ध्वलिङ्गाय नमः। ओम भवाय नमः। ओम भवलिङ्गाय नमः। ओम सर्वाय नमः। ओम सर्वलिङ्गाय नमः। ओम ज्वलाय नमः। ओम ज्वललिङ्गाय नमः। ओम आत्माय नमः। ओम आत्मलिङ्गाय नमः। ओम पराय नमः। ओम परमलिङ्गाय नमः। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। ओम श्री दक्षिणामूर्तये नमः। ओम तारकाय नमः। ओम दक्षिणामूर्तये नमः। ओम विद्यारूपिणे नमः। ओम पुरन्तकाय नमः। ओम गंगाधराय नमः। ओम शूलपाणये नमः। ओम योगेन्द्राय नमः। ओम प्रमथनाथाय नमः। ओम सुत्तज्ञानिने नमः। ओम मोक्षप्रदाहिने नमः। ओम गजचर्मधराय नमः। ओम हराय नमः। ओम व्याघ्रचर्माम्भधराय नमः। ओम वृषभवाहनाय नमः। ओम पुरातनाय नमः। ओम अंधकाराय नमः। ओम योगनिधये नमः। ओम अप्रमेयाय नमः। ओम वृषध्वजाय नमः। ओम त्रयीमूर्तये नमः। ओम परब्रह्मणे नमः। ओम नागाभरणभूषिताय नमः। ओम अर्धनारीश्वराय नमः। ओम श्रीमते क्रतुध्वंसिने नमः। ओम शङ्कराय नमः। ओम कालकान्ताय नमः। ओम यज्ञभोक्त्र्यै नमः। ओम यज्ञनाथाय नमः। ओम सुरोत्तमाय नमः। ओम वेदाङ्गतत्त्वज्ञाय नमः। ओम षष्टिकलानिधये नमः। ओम भवरोगभयध्वंसिने नमः। ओम सूर्यचन्द्राग्निलोचनाय नमः। ओम व्याख्यानदेवाय नमः।
ఓం భగవతే నమః. ఓం మహాదేవాయ నమః. ఓం దయాపరాయ నమః. ఓం నీలగ్రీవాయ నమః. ఓం లలాటాక్షాయ నమః. ఓం మునివంద్యాయ నమః. ఓం నిరామయాయ నమః. ఓం మృగధారిణే నమః. ఓం మహాయోగినే నమః. ఓం జటాధరాయ నమః. ఓం జటధారిణే నమః. ఓం మహాతపసే నమః. ఓం జగత్సృష్టి జగద్దోక్త్రే నమః. ఓం జగద్వంసినే నమః. ఓం జగద్గురవే నమః. ఓం సమానాధిష్టాయ నమః. ఓం శుద్ధాత్మనే నమః. ఓం సామగానప్రియాయ నమః. ఓం అవ్యాయ నమః. ఓం చతుర్భుజాయ నమః. ఓం సురాధీశాయ నమః. ఓం వీణా విద్యాలసత్కరాయ నమః. ఓం వటమూల సుభాసినాయ నమః. ఓం శ్రీకంఠాయ నమః. ఓం భక్తవత్సలాయ నమః. ఓం చిన్ముద్రాంకితహస్తాయ నమః. ఓం మునీంద్ర పరివృతాయ నమః. ఓం భేతాహ్లాది పిశాచౌఘ నమః. ఓం దైత్య వ్యూహ వినాశనాయ నమః. ఓం రాజయక్షాది రోగాలి నిహంత్రియే నమః. ఓం జితేంద్రియాయ నమః. ఓం మహాస్వనాయ నమః. ఓం జగద్వ్యాపినే నమః. ఓం వేదాత్మనే నమః. ఓం భూతభావనాయ నమః. ఓం రజతాద్రినివాసాయ నమః. ఓం ప్రజ్ఞామేధాసుధాప్రదాయ నమః. ఓం స్వయం యూనినే నమః. ఓం వృత్తిశిష్యాయ నమః. ఓం చతురాశ్రమమనిష్ఠితాయ నమః. ఓం రుద్రాక్షమాలాభరణాయ నమః. ఓం సర్వదేవమయాయ నమః. ఓం మౌన వ్యాఖ్యానాయ నమః. ఓం ప్రభవే నమః. ఓం శ్రీ దక్షిణామూర్తయే నమః. పాదో ప్రక్షాళయామి. ముఖే శబ్దాచమనీయం సమర్పయామి. లోకం సమర్పయామి. ఓం శ్రీ మహాలక్ష్మీదేవ్యై నమః. తాంబూలం సమర్పయామి. సౌభా